आज तो मोर हाथे हाथ पीरा गे। बरी बनाना अतना आसान नहीं हो। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमर घर बनही तीन प्रकार के बरी। सबसे पहली ये देखो रखिया, अउ दूसरा में ये तूमा, अउ तीसरा में है आलू। ये तीनों के आज बरी बनाबो। सबसे पहली मैं रखिया ला काटे के चालू कर देथंव। ये ला काटना याने पथरा ला काटना होथे, बहुत मजबूत रहिथे। फिर मैं ह तूमा ला काट देथंव अउ रखिया ला करोए बर लग जाथंव। ये ला करोना आसान भी है अउ मुश्किल भी होथे। धीरे धीरे करके ये सब ला करो लेथंव। बरी बनाबे अउ माँ मन नइ भिड़ही, अइसे होइस नी सके। फिर माँ ये ला सुग्घर गिलास में कुचरे के चालू कर देथे। फिर मैं दूसरइया दिन उरीद दाल ला पिसाए बर मोर संगवारी घर चल देथंव। इहाँ देखथंव, ये निपोर ह तो खुद के लइका खिलाए के उमर में दूसर के लइका ला खिलाए में मगन रहिथे। ये काम में तो ये बहुत माहिर हवे। मात्र आधा घंटा में 2 किलो दाल ला पीस दिस। फिर मैं आ जाथंव घर। इहाँ माँ ह रखिया, तूमा अउ आलू में ये पिसाई पीठी ला अच्छा से मिलाइस। ओकर बाद हमन चल देथन छत में। फिर मैं ह लुगरा ला बिछा देथंव बरी बनाए बर। फिर हमन भिड़ जाथन बरी बनाए बर। बहुत टाइम ले बरी बनाए के बाद अतके कन बनिस बरी।